सबसे पहली तो दर्शक मन ला जय जोहार कहूँ, और फिल्म तो बहुत ही अच्छा है। मैं सुबह 8:30 बजे से आए हूँ फिल्म देखे के लिए। मोला बहुत ही एक्साइटेड रहिस हे फिल्म देखे के लिए। बहुत ही अच्छा फिल्म बने हे। नाम ऐसे है कि मैं दिया तै मोर बाती। फिल्म तो ऐसे लगत है कि एक रोमांटिक फिल्म होही, लेकिन ये बहुत ही हास्य मूवी है। बहुत ही, मतलब, छत्तीसगढ़ में पहली बार ऐसी मूवी आए है जो डर, डर के नवा एहसास। हाँ, डर के नवा एहसास है। नहीं, कैसे लगिस आप मन ला देखे, आप मन के लिए डर के नवा एहसास होइस आप मन ला, दर्शक मन ला का फील करना चाहिए? डर के नवा एहसास तो वैसे बहुत सारा मूवी देखत रहिथन तो डर के एहसास तो होथे ही, लेकिन जब अपन बीच के लोग मन ला ऐसे काम करत देखथन ना, तो खुशी के मारे गदगद हो जाथन। तो डर तो है ही, ओकर साथ साथ जब एक प्रेमी जो अपन प्रेमिका के लिए इतना तड़प रहिथे कि आज के दुनिया में तो ऐसे होथे कि कोई प्यार कर देथे और थोड़ा से भी कुछ आथे, ओकर ऊपर मुसीबत आथे, छोड़ के चले जाथे। लेकिन एमे बताए गए है कि हीरोइन के ऊपर जब मुसीबत आहे तो हीरो इतना अच्छा ओला सपोर्ट करे है और बहुत ही अच्छा प्रेम कहानी है, बहुत ही अच्छा हॉरर मूवी है। तो मैं दर्शक मन से यही बोलूँ कि बिल्कुल आप मन ज़्यादा से ज़्यादा आओ, क्योंकि हमर पवन तातेड़ जी बहुत ही कोई गुंजाइश नहीं छोड़े, फिल्म ला बहुत अच्छा बना है। अभिषेक सिंह जी बहुत अच्छा फिल्म के निर्देशन करे है और अनिकृति जो हमर इंडस्ट्री के सुपरस्टार है और दिलेश जो सुपरस्टार है, बहुत ही अच्छा काम करे है। तो आप सबसे मैं हाथ जोड़ के निवेदन करत हूँ, फिल्म देखे बर जरूर आओ, जरूर आओ, जरूर आओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। पिक्चर तो मतलब ये मान के चलो कि पहली बार हॉरर फिल्म छत्तीसगढ़ी में बने है और काफ़ी मनोरंजक फील है, मतलब देखे में मज़ा आही। मतलब सेकंड हाफ के बाद जो अनिकृति के एक नया रूप में पहली बार देखहू आप मन ला, और मैं बताना नहीं चाहूँ कि कौन से रूप में देखहू, काबर कि दर्शक मन देख के ही समझ पाही कि अनिकृति की जो एक्टिंग लेवल है, मतलब जो मज़ा आही, मतलब फिल्म देखे के ऐसे। बस दर्शक मन ला यही अपील करना चाहता हूँ कि हमर छत्तीसगढ़ी फिल्म है और अपन छत्तीसगढ़ी भाखा बोली के सम्मान करो और हर छत्तीसगढ़ी फिल्म ला देखे बर आओ। और ये फिल्म ला जरूर देखो, काबर कि ये फिल्म कुछ नवा टाइप के बने है भाई, मतलब भूतिया फिल्म पहली बार बने, तो एला देख के हमर छत्तीसगढ़ी फिल्म ला। ये पिक्चर बहुत अच्छा है, बहुत ज़्यादा मसालेदार कॉमेडी, रोमांस और हॉरर, सस्पेंस, थ्रिलर सब मिक्स है। पिक्चर हमर छत्तीसगढ़ के सब पब्लिक ला देखना चाहिए एक बार जरूर। ये पिक्चर देखे के बाद पूरा पारिवारिक पिक्चर है, कोई भी इसमें मतलब ऐसा सीन नहीं है जेला परिवार से नहीं देख सकन। पिक्चर बहुत मज़ेदार है, बहुत अच्छा है, पूरा पैसा वसूल पिक्चर है। आप सबसे अपील है, पिक्चर ला एक बार जरूर देखो अपन परिवार के साथ। पूरा छत्तीसगढ़ के जनता से विनती है, बहुत मस्त पिक्चर। Thank you. दर्शक मन बर मोर एक ही अपील है कि ये जोनर बहुत अलग है और आजकल के जो फिल्म हम देखते आ रहे हैं, और उससे थोड़ा सा अलग है। तो मेरा बस यही है कहना है कि एक बार आएँ, एक्सपेरिमेंट है छत्तीसगढ़ी सिनेमा में, और आएँ, देखें फिल्म को, पसंद आता है तो उसको आगे बढ़ाएँ, और अगर कुछ कमी लगती है तो हमको बताएं कि हम इस तरीके के काम को और कैसे आगे बढ़ा सकते हैं और क्या-क्या हम लोग इसमें जो हमारी कमियां रह गई हैं वो उसको पूरा कर सकते हैं।